अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स अॼु पाण ॾिसंदासीं लॉजिकल ऑपरेटर्स खे त लॉजिकल ऑपरेटर्स छा हूंदा आहिनि ऐं लॉजिकल ऑपरेटर्स असां पाइथन जे प्रोग्राम्स में कीअं इस्तेमालु कंदा आहियूं। लॉजिकल ऑपरेटर और बूलियन ऑपरेटर्स लॉजिकल ऑपरेटर्स खे असां बूलियन ऑपरेटर बि चवंदा आहियूं। लॉजिकल ऑपरेटर खे बूलियन ऑपरेटर इन करे चवंदा आहियूं छो त लॉजिकल ऑपरेटर बि ट्रू एंड फॉल्स वैल्यूज़ रिटर्न कंदा आहिनि जीअं असांजा बूलियन ऑपरेटर्स true and false values return कंदा आहिनि। So logical operators or boolean operators are used to combine conditional statements and logical operators या जेकी जिनखे असां boolean operator था चयूं उहे असांजा इन जे करे इस्तेमालु थींदा आहिनि त असां कंडीशनल स्टेटमेंट्स खे पाण में कंबाइन करे सघूं। यानी अगरि हिकिड़ी कंडीशन ट्रू आहे ऐं ॿी कंडीशन बि ट्रू आहे त उन्हनि खे या हिकु कंडीशन ट्रू आहे ॿी कंडीशन फॉल्स आहे त उनखे असां कीअं पाण में कंबाइन करे सघंदा आहियूं। सो असां वटि लॉजिकल ऑपरेटर्स टिनि क़िस्मनि जा हूंदा आहिनि एंड आर एंड नॉट। सो देयर आर थ्री लॉजिकल ऑपरेटर्स इन पाइथन। एंड जेको ऑपरेटर आहे एंड रिटर्न्स ट्रू व्हेन बोथ ऑपरेंड्स आर ट्रू। एंड जेको लॉजिकल ऑपरेटर आहे उन जो रिज़ल्ट ट्रू ईंदो जॾहिं ॿई ऑपरेंड एंड जीअं त बाइनरी ऑपरेटर आहे त उन जे लाइ असांखे ॿिनि ऑपरेंड्स जी ज़रूरत पवंदी। सो एंड जो रिज़ल्ट ट्रू थींदो जॾहिं ॿिन्ही ऑपरेंड्स जो रिज़ल्ट ट्रू हूंदो। यानी एंड ट्रू कॾहिं थींदो जॾहिं ट्रू एंड ट्रू जो रिज़ल्ट थींदो ट्रू। इन खां अलावा ट्रू एंड फॉल्स हुजे या फॉल्स एंड ट्रू हुजे त या फॉल्स एंड फॉल्स हुजे त उन जो रिज़ल्ट हमेशह फॉल्स ईंदो। इन खां अलावा ॿियो जेको असांजो ऑपरेंड आहे आर रिटर्न ट्रू इफ आइदर ऑपरेटर इज़ ट्रू। आर जेको बाइनरी ऑपरेटर आहे उन जो रिज़ल्ट बि ट्रू तॾहिं ईंदो जॾहिं ॿिन्ही ऑपरेंड मां कंहिं हिक जी वैल्यू ट्रू हुजे। ट्रू आर फॉल्स जो रिज़ल्ट ट्रू ईंदो, फॉल्स आर ट्रू जो रिज़ल्ट बि ट्रू ईंदो, ट्रू आर ट्रू जो रिज़ल्ट बि ट्रू ईंदो। पर जेकॾहिं ॿई ऑपरेंड फॉल्स आहिनि फॉल्स आर फॉल्स जो रिज़ल्ट फॉल्स ईंदो। इन खां बाद में आख़िरी असांजो नॉट ऑपरेटर आहे। नॉट असांजो यूनरी ऑपरेटर आहे यानी नॉट जे लाइ सिर्फ़ु हिकिड़े ऑपरेंड जी ज़रूरत पवंदी ऐं नॉट रिटर्न कंदो ट्रू जॾहिं इफ अंडरलाइंग ऑपरेंड इज़ फॉल्स और वाइस वर्सा। मतिलबु नॉट हमेशह इन्वर्ट करे छॾींदो। जेकॾहिं ऑपरेंड जी वैल्यू ट्रू आहे त नॉट ट्रू असांजो फॉल्स रिज़ल्ट ईंदो। पर जेकॾहिं ओरिजिनली ऑपरेंड जी वैल्यू फॉल्स आहे त जॾहिं असां नॉट फॉल्स कंदासीं त असांखे जेको रिज़ल्ट ईंदो उहो ट्रू ईंदो। सो हाणे असां हिननि जो प्रैक्टिकल था करे ॾिसूं। असां ॿ वेरिएबल था क्रिएट कयूं। लेट्स से टी में स्टोर था करायूं बाइनरी वैल्यू ट्रू ऐं अहिड़े ई तरीक़े सां एफ हिकिड़ो ॿियो ऑपरेंड वेरिएबल था ठाहियूं उन में असां बाइनरी वैल्यू या बूलियन वैल्यू फॉल्स था स्टोर करायूं। हाणे असां हिकिड़ो ऑपरेंड था ठाहियूं। लेट्स से ए एंड 1 वेरिएबल ठाहियोसीं उन में असां स्टोर था कयूं ट्रू एंड ट्रू। उन खां बाद में असां हिकिड़ो ॿियो वेरिएबल था ठाहियूं r1 उन में स्टोर था करायूं ट्रू आर फॉल्स। रादर असां हिनखे अञा बि बहितर करे सघूं था त एंड 1 में असां स्टोर था करायूं टी जेको वेरिएबल ठाहियो आहे जंहिंमें ट्रू वैल्यू आहे एंड टी। ॿियो हिकिड़ो वेरिएबल था ठाहियूं एंड 2 जे नाले सां उन में असां वैल्यू स्टोर कराई आहे टी एंड एफ। टियों वेरिएबल एंड 3 जे नाले सां था ठाहियूं
उन में असां वैल्यू स्टोर कराई आहे फॉल्स एंड टी। इन खां अलावा सॉरी, इन खां अलावा असां आर जे नाले सां वेरिएबल था ठाहियूं, उन में स्टोर था करायूं टी आर टी आर टू जे नाले सां ॿियो वेरिएबल ठाहियो आहे, उन में स्टोर करायो आहे टी आर एफ ऐं आर थ्री जे नाले सां वेरिएबल था ठाहियूं, उन में असां स्टोर करायो आहे फॉल एफ आर एफ। इन खां अलावा नॉट वन जे नाले सां हिकिड़ो वेरिएबल था ठाहियूं, उन में असां स्टोर था करायूं लेट्स से ओरिजिनली टी। हाणे असां ॾिसूं था त जेकॾहिं असां प्रिंट करायूं प्रिंट थे एंड वन, त एंड वन में जेकॾहिं असां ॾिसूं त असांजूं कहिड़ियूं वैल्यूज़ स्टोर थियल आहिनि टी जंहिंजी वैल्यू ट्रू आहे एंड टी, माना ट्रू ऐं ट्रू, ट्रू एंड ट्रू जो रिज़ल्ट हमेशह छा ईंदो ट्रू ईंदो। जेकॾहिं असां प्रिंट कयूं एंड वन खे त असांजो रिज़ल्ट आयो ट्रू। अच्छा, इन ई जाइ ते जेकॾहिं असां हिन खे कमेंट करे ऐं हाणे प्रिंट था करायूं प्रिंट थे एंड टू, एंड टू में असां स्टोर कयो आहे ट्रू एंड फॉल्स। त असांखे ख़बर आहे एंड ऑपरेटर जेको लॉजिकल ऑपरेटर एंड आहे उन जो रिज़ल्ट हमेशह ट्रू तॾहिं ईंदो जॾहिं ॿई ऑपरेंड ट्रू हूंदा, को हिकिड़ो बि फॉल्स हूंदो या ॿई फॉल्स हूंदा ऑपरेंड त उन जो रिज़ल्ट एंड जो रिज़ल्ट फॉल्स ईंदो। त हिन केस में जेकॾहिं असां एंड टू खे प्रिंट था करायूं एंड टू में ट्रू एंड फॉल्स आहे टी एंड एफ आहे, त इन सूरत में असांजो रिज़ल्ट ईंदो फॉल्स, असांजो रिज़ल्ट आयो फॉल्स। अगरि असां इन खे बि कमेंट करे ऐं टियों ऑपरेंड एंड जो टियों वेरिएबल प्रिंट था करायूं प्रिंट एंड थ्री, एंड थ्री में छा आहे फॉल्स एंड ट्रू, त हिन केस में बि असांजो रिज़ल्ट फॉल्स ई ईंदो। अगरि असां रन कयूं असांजो रिज़ल्ट फॉल्स आयो। अच्छा, इन खां अलावा हाणे असां आर खे था ॾिसणु चाहियूं त आर जो रिज़ल्ट छा थो अचे आर वन जेको वेरिएबल ठाहियो आहे असां हुन में स्टोर करायो आहे ट्रू आर ट्रू, ट्रू आर ट्रू जो रिज़ल्ट ट्रू ई हुजणु खपे, छो त आर जो रिज़ल्ट हमेशह ट्रू ईंदो आहे जॾहिं को हिकिड़ो ऑपरेंड ट्रू हुजे या ॿई ऑपरेंड ट्रू हुजे। आर जो रिज़ल्ट फॉल्स कॾहिं ईंदो जॾहिं ॿई ऑपरेंड फॉल्स हूंदा। जेकॾहिं हिन केस में असां प्रिंट था करायूं आर वन खे त असांजो रिज़ल्ट ट्रू अचणु खपे ट्रू। ॿिए केस में असां प्रिंट था करायूं आर टू खे ऐं आर टू जी वैल्यू असां छा रखी आया आहियूं ट्रू आर फॉल्स, ट्रू आर फॉल्स वारे केस में बि असांजो रिज़ल्ट ट्रू ईंदो, छो त ट्रू आर फॉल्स में को हिकिड़ो वेरिएबल जीअं ट्रू आहे त हाणे असांजो आर टू जो रिज़ल्ट बि ट्रू ईंदो। ओके, पर जेकॾहिं असां आर थ्री खे था प्रिंट करायूं लेट्स से प्रिंट आर थ्री, त आर थ्री में असांजी वैल्यू छा स्टोर थियल आहे फॉल्स आर फॉल्स। जीअं त आर में हिन आर में ॿई फॉल्स आहिनि ऑपरेंड, त इन केस में आर थ्री असांजो जेको प्रिंट थींदो उहो फॉल्स प्रिंट थींदो, छो त ॿई ऑपरेंड फॉल्स आहिनि, ई फॉल्स। इन खां अलावा लास्टली असां ॾिसूं था त नॉट असांजो ऑपरेंड नॉट ऑपरेटर कीअं थो कमु करे। नॉट वन में ओरिजिनली असां टी वैल्यू रखी आहे यानी ट्रू वैल्यू रखी आहे, जेकॾहिं असां प्रिंट था करायूं नॉट वन खे डायरेक्ट त असांजी वैल्यू ट्रू ई प्रिंट थींदी, पर जेकॾहिं असां नॉट वन जे अॻियां अगेन नॉट था आणूं नॉट वन
त नॉट वन में ट्रू आहे, नॉट ट्रू फॉल्स थियणु खपे। जेकॾहिं असां प्रिंट कराईंदासीं त असांजो रिज़ल्ट फॉल्स आहे। इन खां अलावा असांजा जेके लॉजिकल ऑपरेटर्स आहिनि उहे कंपैरिज़न ऑपरेटर्स खे मिलाए करे बि उन्हनि सां गॾिजी करे बि कमु कंदा आहिनि। लेट्स से असां चऊं था, कंडीशन था हणूं हिकिड़ी, त भाई 72 खां वठी करे 60, बल्कि 60 खां अबव ऐं 72 या 72 खां बिलो जेको ग्रेड आहे उहो असांजो लेट्स से सी ग्रेड आहे। 60 ऐं 60 खां मथे, पर 72 ऐं 72 खां हेठि जेको ग्रेड आहे उहो सी ग्रेड थो थिए। त इन जे लाइ असांजी कंडीशन कीअं ठहंदी? लेट्स से असां चऊं था फॉर एग्जांपल हिते असां हिकिड़ो इनपुट था वठूं वैल्यूज़ यूज़र खां। असां चयोसीं इनपुट, रादर असां हिकिड़ो GRAD ग्रेड हिकिड़ो वेरिएबल ठाहियोसीं। उन ग्रेड में असां कास्टिंग करे, इंटीजर कास्टिंग करे इनपुट था वठूं यूज़र खां ऐं इनपुट जे लाइ मैसेज था ॾियूं एंटर मार्क्स। यूज़र जेके मार्क्स ॾींदो उन्हनि खे असां कन्वर्ट कयोसीं इंटीजर में ऐं स्टोर कयोसीं ग्रेड में। असां हिते कंडीशन था हणूं इफ़ ग्रेड greater than or equal to 60 and grade less than or equal to 72, उन केस में मैसेज प्रिंट थिए ते कोलन साइन लॻंदो। उन केस में असांजो मैसेज प्रिंट थिए प्रिंट you have got C grade। जॾहिं असां हिन प्रोग्राम खे रन था कयूं त ही सभ खां पहिरियों असां खां मार्क्स वठंदो। लेट्स से असां हिनखे मार्क्स ॾिनोसीं 70 त 70 जेके मार्क्स आहिनि उहे 72 खां घटि आहिनि पर 60 खां मथे आहिनि। त इन केस में असांजो ग्रेड सी हुजणु खपे। जीअं ई एंटर कंदासीं त हिन ॿुधायो यू हैव गॉट सी ग्रेड। सो हाणे असां हिते ॾिठोसीं त असांजो जेको एंड ऑपरेटर आहे उहो ॿिनि कंडीशन्स यानी ॿिनि कंपैरिज़न ऑपरेटर खे मिलाए करे विच में एंड रखियो आहे ऐं ग्रेड ग्रेटर देन आर इक्वल टू 60 जो रिज़ल्ट या त ट्रू या जेको फॉल्स अचे उनखे, ऐं ग्रेड लेस देन आर इक्वल टू 72 जो जेको रिज़ल्ट अचे उन्हनि ॿिन्ही रिज़ल्ट्स खे, इहे ॿई रिज़ल्ट ट्रू या फॉल्स में ईंदा। इन्हनि ॿिन्ही ट्रू एंड फॉल्स वैल्यूज़ खे असां एंड करायो आहे त असांजा कंपैरिज़न लॉजिकल ऑपरेटर्स एंड और ऐं नॉट अहिड़े तरीक़े सां इस्तेमालु थींदा आहिनि। दैट्स ऑल फॉर टुडे स्टूडेंट्स। नेक्स्ट क्लास में मां पाण फर्दर पाइथन खे पढ़ंदासीं।